तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। लेकिन ऐसे पहले तनी ऐसा लेवल बना दी कि बढ़िया सुना कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज, आ देख के तो हर ब्यूटी हम ब्रेन हो जाता है मैच। हाल लगा के भैया, हाँ कैमरामैन जी फोकस कीजिएगा, जोड़ीदार मिलल बालो कि आइलू हक के मैरिज आ डोलता कमर डैमेज, आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच। कि का कही कितना सैया आ कैले बा मोर सजैया, आ धुन दिहले देह जैसे लागेला रजैया, आ छील दिहले दहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। वाह वाह, अभी सब कोई हाथे हाथे मोबाइल ले ले बना तो सब कोई के हाथ उठवे। वाह हाँ कि हाय बलम बलमुआ के बलम, हाय बलम बलमुआ के बलम, कि धसे जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। लेकिन ये गाना हम म्यूजिक से गाए कि आइलू हक के मैरिज आ डोलता कमर डैमेज, आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच। कि का कही कितना सैया आ कैले बा मोर सजैया, आ धुन दिहले देह जैसे लागेला रजैया, आ छील दिहले देहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। हाय बलम बलमुआ के बलम, हाय बलम बलमुआ के बलम, धस जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। होने इतना ना नार बाकी हमरा साफ नहीं खेलो। हां अपन फ्लेक्स जरा दी रहुआ सब ए बया जे करा लगे मोबाइल बतले तो फ्लेक्स जराई तो रहुआ सब ए बया। हां भाई देखा कि मम्मी पापा लागल बा बाल बच्चा छोड़ के, देखी मम्मी पापा छोड़ के ना भाई बेचारा भुला गइल बा, छूट गइल बा। तनी जे भी देखत हो के जे कर भी बच्चे बड़े आके रहुआ सब समय हो गइल बा घिंचत होइलो। का नाम है? पापा के नाम? जिन भाई का सज्जन का ये छोटा सा बच्चा है, वो पुनः मंच के पास ये बच्चा इनको लेके जाए, बैठा ही जा, समय समय पर घिंचत रहा कि हाय बलम बलमुआ के बलम, हाय बलम बलमुआ के बलम, कि धसे जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम। सुन ली किसे जिया पायावते ही गजब के मार भई हो गई हम पानी पानी। अब देखो तारा नियर हमरा उतना नाचे ना होला। हाँ सीखले नहीं की, लेकिन अब सीख जाम तारा साथे नाचे खातिर। कि घूंघटा उठावते ही से जिया पर गाड़ी लड़ हो गई हम पानी पानी ऐसा रफ्तार
बात भाव दी चाह जीतन तू ओढ़ा नहीं ओढ़ला हो वो दिन के याद आओ तुम साहेबगंज मुजफ्फरपुर की भैया गर्दा उड़ा दिले रहे मजा आ गई रहे लेकिन और कैसे गए पर जितना भी कैमरा वाला भाई लोग बा यूट्यूबर भाई लोग बा एकदम आप लोग चढ़ाइएगा भक्ति यही से ना गई कि आप लोग भक्ति एको गाना नहीं चढ़ाते हैं घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ हो गई हम पानी पानी कैसन रफ्तार बढ़ जब धैले कबारी मोर बढ़ल बेकरारी लसर फसर करे दैया मोर साया साड़ी धैले कबारी मोर बढ़ल बेकरारी लसर फसर करे लागल देह साया साड़ी गरम रहे खाके मुर्ग मुसल्लम बलमुआ के बलमुआ के रुक जाए कि भतार ताड़ी खाना में सुतेला लोहर कर खाना में उठेला कि गरमी में बेनिया ढोलावो तरु आ काहे न कूलर लगावो तरु कि गरमी में बेनिया डोलावो तरु हाथ उठा के मर दे भीतर एनर्जी के दावत काहे बढ़ल हाँ हाला के गरमी में देखा होने मैं बेना डोले लगल और गमछियो डोलाता होने कि गरमी में बेनिया डोलावा तारू आ काहे न कूलर लगावा तारू कि कौन दुख में बाड़ू करे जा अजिया रही होता कि कौन दुख में बाड़ू करे जा अजिया रही होता देवर रोज ताड़ी पियता भतारो ठलाली पजियता गरमी में बेनिया डोलावता आ काहे न कूलर लगावता कौन दुख में बड़ू करे जा जिया रही होता बाप हो बाप चाहत कहने और चाहत ये के लिए ठुमका लगा लेके फेंका जे बोलोगे खाली इनका से दूर हट के हम यही से रहिला हई तनी कंट्रोल में लगावेली हई तो पूरा भास देबेली कि कौन दुख में आ पड़ुए चाह अजिया रही होता कि देवर रोज ताड़ी पियता भतारो ठलाली पजियता फैक्ट्री टू गाना कि देवरे सधावता एजेंसी है दूध के कि देवरे संभारता हाँ तू हमारे के खबर करत रहा कि कब केने जाए कि देवरे संभारता एजेंसी है
है दूध के। ढेर सारा अभी हिट गाना बा वाह देखा तरु कि कमर में दर्द मरद देले बाड़ा अलगे आवे खातिर फेरू कहतारा कि लगे मूर्छा छोड़ा देबो बरसों के बरसों के। हम चाहो कि कुछ क्षण खातिर ब्रेक ले, ऐसे कि हम आदरणीय बड़े भैया गुड्डू झा जी को इस मंच पे आमंत्रित करूंगा, क्योंकि मिथिला के आन बान शान मिथिला से स्वागत सम्मान में